तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज मैं ह जाने वाला हूँ छुईहा, काबर कि ना हमर सगा समाज वाला मीटिंग है और पैसा पटही आज। जो जो पैसा ले रहिथे ना, तो ओकर ब्याज व्याज जोड़ के पैसा पटाना रहिथे एक साल में, तो वही पैसा पटाना है। तो मैं अभी नहा वहा के रेडी हुआ हूँ, ओकर बाद खाना वाना खा के निकलहूँ छुईहा के लिए। तो संगवारी हो, मैं खाना खाए बर बैठ गया हूँ और देख सकत हो सब्जी में का बने, बरी और कोचई। तो संगवारी हो, खाना वाना खा के मैं रेडी हो गए हूँ और बुधराम भी आ गिस हे, दोनों कोई जाबो। ये देख सकत हो गाड़ी मोर। तो चला निकलथन छुईहा के लिए, दिखाहूँ आप मन ब्लॉग में, बने रहा ब्लॉग में संगवारी हो। लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करिहा। कति घर जाना है? कौन है? इहे? कहाँ है? हाँ, चला। ये देखो गाइस, ये मीटिंग है आज। हाँ? आमा पान? आमा पान ला भी काय? लेके आथन, रुका। खाना वाना बनाथे। का साग बनाथे रमेश? मटर? मटर, टमाटर। देखा, फुल व्यवस्था है दोपहर के लिए का। आमा पान मिल गए संगवारी हो, टोरत हैं इला। हाँ, माते तो। धरा। संगवारी हो, अभी बूढ़ा देव पूजा करने वाला है, आरती होने वाला है मतलब, तो दिखाथंव आप मन ला, चला आरती। की जय। श्री श्री बुढ़ा देव की जय। आदि शक्ति बूढ़ी मैया की जय। बुढ़ा देव सुंदर अविचल अविनाशी, मैया अविचल व्यापक ब्रह्मा निराकार सब घट घट वासी। जय जय बुढ़ा देव। जटा मुकुट कमर कृत्य कुंडल मस्तक परसो हे। ओ देव कान कुंडल राजित सोनारी बाघंबर वस्त्र निर्मिल निरकारी। ओम जय जय बुढ़ा देव। धुनी पूजा निस दिन मन लावे, मैया निस आवे। सुख संपत्ति नाना विधि भरपूर। ओम जय जय बुढ़ा देव। देव जी की आरती जो कोई जन गावे, पूर्ण होए सब काम, मनवांछित फल पावे। ओम जय जय बुढ़ा देव, ओम जय जय बुढ़ा देव। श्री श्री बुढ़ा देव की जय। आदि सर्व देवता की जय। किरण के नानी घर मीटिंग हे। कहीं ना नानी घर आज मीटिंग हे, तो अच्छा अच्छा करके। हाँ? फिर देखो किरण नानी घर यहीं आ गए हे, 2-3 दिन हो गए नहीं किरण? आई? कहता अभी नहा के रहो। चल यार, मोर हो गया। तो मस्त पैसा वैसा पटा डरे, अब लेना बाकी हे। तो रात हो जाही, उतना टाइम ला हिसाब हिसाब करत ला, रतिया यही पैसा कौड़ी तहाँ लेके जाबो घर। अभी फिलहाल तो पैसा पटाए हैं। अब सब झी के पटत ला लागही, काबर कि बहुत जने हे ना, चार पाँच ठा गाँव के आथे, तो सब झी के पटत ला टाइम लगही। और हमर गाँव के पहली होइसे तो पटा डरेन हमन। देखा तो गाड़ी मन ला, कतना कन गाड़ी खड़े हे एकर बाहर म। ओ, सब कोई खाना खाए बैठ गए, देखा। ये देखो राजू भात देथे, ब्लॉगर। बस बस हो गया। हाँ हाँ। तो ये देखो सब्जी में का का बने हे, मटर, चना और टमाटर के फत्ता और ये चिकन सब्जी, दाल। तो खाना खाथन मस्त, टमाटर चटनी, मटर और चिकन। तो मस्त खाना पीना हो गए संगवारी हो, आके कोला में बैठे हैं अभी मैं। हमन आके हाथी कोला डहर। एती देखा आलू सालू लगाए हे, टमाटर हे, प्याज भाजी हे, और का हे यार, भांटा हे का हे? भांटा, टमाटर, धनिया, लाल भाजी, का का जगह हे दादू, बता यार, बता ना यार। लहसुन, धनिया। लहसुन, धनिया, कति हे लहसुन हे? कति हे लहसुन हे बे? ई लहसुन हे का? गोंदली हे। हाँ, तो लहसुन कति हे? ये दे लहसुन हे। दे लहसुन हे। वो लहसुन हे, गोंदली। ये लहसुन हे, गोंदली। ये देखो संगवारी हो, भांचा डरहा एकदम। ओखर अम्मा कर बर चपके छे। ओकर नानी आए हे, लेगहां कहत हे, तभो ले नइ जात हे। जहा हो, भांचा। नइ जावा? तो नानी बलाए हे, चला। गोठियाहा कुछु? कुछुच नइ कहा हे। ओकर घलक बड़का कुर्सी के भारी चादर। चलो, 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 बैठबो अब। खावा के रेस्ट करेन, ओकर बाद बैठथन मीटिंग थोड़ा सा, ओकर पैसा वैसा के हिसाब करही, ओकर बाद जब घर रात हो जाही, 8, 9, 10 बज जाही भाई, हिसाब करत ला। बहुत जने हे ना, काबर की। तो चला, वहीं चलथन। हमर ब्लॉगर साहब आए हे पैसा जमा करे बर। हमर ब्लॉगर साहब आए, दिखाई दे। जो लाइक सब्सक्राइब कर दा, मीटिंग चलत हे, साथ रहिए, ठीक है ना। अभी रतिया हो गए हे अउ चाय चलत हे, दिखाई दे। अभी खाना बनी, 9-10 बज जाही का हे। खाना हे, वो तो सागे चला गया। सागे चला गई जी। ये दे भात बचे हे, कहा थे, टाइम हो जाही, तो चाय पीथन फिलहाल।